तना छेद खेत में, भारी तना छेद में खला काम चलत हे। कतेक दुख ला बताओं, ये रात अउ दिन मोबाइल में चिपके हे, साला खेत खार में बीमारी के मारे मैं तरसत हूँ। ओ सोनबाई, ए सोनबाई, दे न एकाध कौरा बासी उसी हे त वो खेत डहर जाहूँ। कइसे हच रे? बने बने हवच नहीं? हाँ, महूँ बने बने हँव बहिनी। ए सब खाली पीली सब बइठे हन, का करबो? रमन सरकार मोबाइल दे दे, मैं उठे आवत हन, का करेंगे? अच्छा, तोर गाँव में एक झन लड़की लेके भाग गे बोलत रहिस ना, कहाँ भाग गे हे भाई? घर तो मस्त बोलेरो हे, भगत भगत कहाँ गिस भाई, समझ नहीं आई। अरे साले, हव, वो भागे बर ऐसे हाल चाल पूछे बर बाटे सरकार मोबाइल ला। तो पैदल गिस हे, खेते खार भागे, धुन कहाँ भागे? बासी मांगत हँव, सुनात नहीं हे। अरे, काकर टूरी, काकर टूरा भागे, तेकर इजहार लेत मैं हे। हाँ, गोभी सब्जी बना हूँ बहिनी। अच्छा। अउ तोर हस्बैंड का करत? बन जाथे नहीं काम में, बता ना। हाँ, मोर तो वही दिन। हाँ, मैं हा तो का करबे, मैं बइला भैंसा हूँ, किसान आदमी, मोला कोन पूछे? ठीक। देहाती आगे हे, एक कनिक बहुत डिस्टर्ब करथे। जब भी बात करहूँ ना, खाली चाँव चाँव चिल्लाते रहिथे। रा बहिनी, वो का मांगत हे, कन देख के आवत हे। हाँ, लाइन में रहिबे ना, लाइन में रहिबे ना। का होगे? अब्बड़ चिल्लात हस। बासी ल दे ना वो, खेत में साले भूख में मोर प्राण छूटत हे। कोई एहसान होथे का खेत गे रहिथे, हैं? नहीं त काला खाबे अउ काला सुते सुते गोठियाबे, किसानी नहीं करहूँ त। ला बासी ला जल्दी। मोला हरियर उसरे रे। हम मरत हन इहाँ साले तना छेद का सीड ब्लास्ट, हैं? सीड ब्लास्ट, तना छेद। एती रमन सरकार दे कहा ते मोबाइल ब्लास्ट, कहा जबरन अफवाह फैलत हे, एती साले डौकी बम ब्लास्ट हे। ते में मरत हन। ला बासी जल्दी ला। ए ले, हाँ, हाँ। अउ डिस्टर्ब मत करे मोला, समझे? हाँ, सब ठीक है। एकदम फूट गया। का बताऊं मोबाइल। ए सोनबाई, ए सोनबाई, ए प्राणप्री, एती आ ना वो। का हो? बकवास मत करे कर, मोर दिन भर कंझट मत करे कर। ए, खा, दे होना ते चुपचाप खा। कंझट नहीं करत हूँ भाई। बासी हो। ए देख तो, ए बासी हे, हैं? आहा, कुकुर ला दे बर रखे रहे, तू भी दे पड़ेगा। हाँ, मैं कुकुर हूँ, मैं कुकुर हूँ, वो। ले भाई, गलती हो गई, ए ले भाई, चल साले ले, मैं जात हूँ। का हो गे? ला तो हम दूसरा बासी नहीं खा, खा लेबे। ए मर जा रे, मर जा, मोबाइल में खुसरे रहा, खुसरे रहा। ते मरबे तिहा लेके पाटिया हो साले मोबाइल सुद्धा तोला। मैं जात हूँ। कलवा, कचरा सकेल के रख। अउ कार्यकर्ता मन ला भी सकेल के रख। अउ मैं हा भौजी घर लात हूँ, मोबाइल मिले हे कि नहीं मिले हे। नेता खड़े हे, अउ जिताना जरूरी हे भाई। भैया, भौजी कहाँ हे गा? अरे, तोला भौजी घर में रे, का काम हे रे? भौजी बताबे तब बताबे, मोला नहीं बता सकच रे। मोबाइल मिले हे कि नहीं मिले हे गा? हाँ, बैठ बाबू, बैठ, बैठ, बैठ। मिले, मिले रे, मिले। मिले हे ना? हाँ, मिले। नहीं मिले, तिकर तिकर घर के नाम ला लिखत हूँ। हाँ, आओ। लिखत हस नाम ला? हाँ, हाँ। मोबाइल देवाबे? हाँ, हाँ, देवात हूँ। हाँ, मोबाइल तिही बंटवात रहे रे? हाँ, हाँ, मैं बंटवात हूँ। अच्छा, तोरे इंचार्ज हम भी बाबू? हाँ, हाँ। हाँ, बढ़िया हे। मिले रे, मिले। हाँ, हाँ। अच्छा मिले। साले वही मोबाइल के चक्कर में वाह, कैसे करथस भैया? हैं? कैसे करथस? अरे वही मोबाइल बांटत हन कहिके डौकी मन हा साले घर में सुते सुते मइके लगात हे, सहेली कर लगात हे। एती डौका खेत गे तेकर कोई ध्याने नहीं हे। हैं? कुकुर खवाए बासी ला हमला देत रे, डौका खवात हे। अइसने बर मोबाइल बांटे हो रे? मोबाइल बांटे हे सरकार ह त बने करे हे। अच्छा उपयोग करो, समय में ओकर हे करो, उपयोग करो मोबाइल के। ये बस साले लइका अइसने परे हे, लांघन ओकर बस्तर, स्कूल बुस्कूल, ड्रेस कहीं नहीं कचाए। ए, हमर घर तो मिली गे रे। हाँ, हाँ। छोड़ रे हो बम। सुने ना? मिल गे, मिल गे मोबाइल। ये बिगाड़े खेत ला सोमना, धुन घर ला बिगाड़े मोबाइल दे के रमना। अब आबे साले के, जा। कैसे लगिस संगवारी हो, हमर हास्य नाटक बने लगिस नहीं? हाँ, त संगवारी हो, जय जोहार, गाड़ा गाड़ा बधाई हो। छत्तीसगढ़ी पावर चैनल में आपके स्वागत है। और मैं तो हमेशा की तरह आते रहता हूँ, आ जावा हूँ। अभी आप मन ला हास्य नाटक दिखावा हूँ, आप ला अच्छा लगिस होही और बढ़िया है तो संगवारी हो, सब्सक्राइब कराओ, लाइक कराओ और बेल आइकन के घंटा वाला जो बटन है, ओला दबाओ। और ये जो माननीय मंत्री जी मोबाइल बांटे हे, ओकर सही उपयोग करो और एला ज़्यादातर से बच्चा मन से दूर रखो, काबर कि ओकर पढ़ाई लिखाई में प्रभावित होथे। तो एला आप मन ला ध्यान देना है संगवारी हो। अउ जेला नहीं मिले है मोबाइल, वो मोर से संपर्क करो। हाँ, ये अपन घर ला दिही अर्जुन यादव जी। जय, जय छत्तीसगढ़।